जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। अब आज मैं नाश्ता में बनात हूँ पोहा और आज खेत जाने वाली हूँ संगवारी हो, तो आप मन ला दिखाहूँ। नींदे बर ले जात हूँ संगवारी हो, दू झन ला, दीदी और माँ ला। संगवारी हो, हमर घर में तो देखो, यहाँ पे मस्त गर्मा गर्म पोहा बनात हूँ। तो अभी पोहा ला निकाल दिए रथों गर्मा गर्म। यहाँ पे सब्जी भी बनाना है मोला अभी। और कपड़ा मन ला सब ला सुखा दिए हूँ और ना कपड़ा भी सुखत नहीं है संगवारी हो, मौसम कुछ ऐसे है अभी। और ये वाला हमर थरहा वाला धान हरे। हमन खेत जाए बर निकल गे हन, एदे माँ रहस दे ये दे। अब एदे हमर गांव के तरिया, जेमे चितवा रथे। और रोड के हालत देखो कैसे है, गड्ढा गड्ढा। और ये हरे ढेकलावन से घुटियावाही जाने वाला रास्ता, जो कि पूरा बहुत ही ज़्यादा खराब है। बच्चा मन ला भी बहुत परेशानी होथे, स्कूल बच्चा मन ला जाए बर बहुत सारा गड्ढा है और बड़े-बड़े हाईवे वाला गाड़ी मन ह चलथे। तो एला जल्दी से जल्दी मरम्मत करवा देतिन तो बहुत अच्छा होतिस। स्कूली बच्चा मन बर बहुत परेशानी हो जाथे। देखो, साइड वगैरह दे बर भी नहीं बने, काबर बहुत सारा गड्ढा है। तो ये खेत ला हमन नींदने वाला हन अभी। अभी माँ गाना सुनही, आप मन ला दिखाहूँ। गाना सुनही। खाना खाए के टाइम चाय पीने हे, पूरा नींद आ गे हे। सब झरना। यहाँ के पानी तो गाँव था तो रहती है पानी में। ये नल के, स्कूल नल ह खराब है ना, आयरन है ज्यादा। हाँ, वैसे तो बोलत रहे। तो ऐसे ही मोर खेती बाड़ी वाला वीडियो देखे बर आप मन ह चैनल ला सब्सक्राइब कर लो संगवारी हो।